जेता, गुरुर् मारी सामकी माता, गुरुर् साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती मा भूमी पुण्य पवित्र, तेथे नांदतो ज्ञानरा सुपात्र। तया आठविता घडे मा पुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। पुंडलिक वरदे हरी विठ्ठल। श्री ज्ञानदेव तुकाराम। पंढरीनाथ भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवादास भगवान की जय। बाल ब्रह्मचारी तपस्वी रामराव महाराज की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह भगवान की जय। बोलो रे भाई नागेश्वर महाराज की जय। आज ये सुंदर नगरी माईती कैलासवासी मुक्ताबाई पांडुरंग पवार ई माता माऊली चलेगी, ये निमित्तेती आजेरो कारण छ। साधू संत केगे, ह्याच साठी केला अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। मनक्या जन्मे मनक्या आवच, मनक्या चले जावच। मरण अढळ छ, मरण केनी छोडो कोनी, केनी छोडेवाळो छेनी। कोनी। तम हम से बेटे जको एक दन जायवाळ छा। असेच तरीकाती प्रत्येकेन वाट छ, आज जलम मेलो जको सवार छोरा ऊ छोडन जायवाळो छ। कोनी का? ये कारणेती ना भूतो ना भविष्यती वियो कोनी आणि पुनरुपी असो कार्यक्रम ये याडीरो वेवाळो कोनी। कारण सेवा भायान एक विनंती कराचा, भगवंता हमार मायरी एक मूर्ती तारकन आवगी। आवगीच। वो मूर्तीन कोई आचो स्थान, आच जागा मळिये करन ईश्वर चरणी प्रार्थना करा। कोनी का? एच कार्यक्रमेर जे लार याडी लाल छोडन चलेगी, सुपुत्र छोडन चलेगी। सुनील पांडुरंग पवार, देवीदास पांडुरंग पवार, ये दोई लार असे वीर पैदा कर देताळीन रामपूर तांडा ये सुंदर नगरीर माई याडी छोडन चलेगी। कोनी का? अब विला ज्यादा काई म बोलेवाळो मनक्या कोनी। काई बोल मत ज्यादा। जे जागे संतेर भूमी छ, जत्र पवित्र आत्मा ये जागे नांदच। महान असे महाराष्ट्र लगूच कोनी, काना कोपरा लगू गाजन चलेगे हरिभक्त परायण हमारे गुरु समान दिगंबरजी महाराज। वा, वा, वा। सर्विसेन लागे, सर्विसेर नंतर कधीतरी तांडेरो पूर्ण बोजा वटान चालताणी तांडेरो नाम महाराष्ट्रच कोनी, कतई काना कोपरान जान कुणसी भजन्यान पुचलं, कुणसी तांडेन पुचलं, हरिभक्त परायण हमारे गुरु समान सीतारामजी महाराज। अब आत बेटो जको जुनो झिलकरी हमारो थाळी मास्टर सीताराम महाराज। एस तांडेर हमेन कनेती प्रेम देवाळो हमारो देवीदास भाऊ आडे सरपंच, अनिल भाऊ सरपंच, ए बेटे जको लहान थोर मंडळी कनेती प्रेम दिने आणि कधीतरी 12 वर्षेम एक बार चान्स मळीच रामपूर तांडेम मन आयेन। एकच वेळेस। एक वेळेस। कहा? भुले चुके भला लिधेच आज। ठेविले अनंता तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधान। वा, वा, वा। कधीतरी मनक्यारो प्रेम खिचच। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेमामध्ये जगाचा विसावा। कधीतरी मार लार आस भयंकर अडचण र। अब केळू कोनी, से बेटी बाळी वाळ साहेब केस दुचू कसेन। कहा वेळ वेगो आणि वेळे माईती वेळ काढन मारे पुरता कोनी का? हरिभक्त परायण हमारे परशुरामजी महाराज लिंबोटीकर, वो भेनोई जोन को भेनोई, कधीतरी मारे, कधीतरी समाळ। समाळ। गोट खारो। मार बारकीस गाडी, अरे, बारकीस गाडी छ, आणि या बारकीस गाडीन कधीतरी हातभार लगा, मारे पुरता जान एक कार्यक्रम कर। कारण हमारो परशुरामजी महाराज आबे लगू बोलो, वंदूर सातोम सात हमारो हरिभक्त परायण हमारो संतोषजी महाराज वायवाडी, वच तरीकाती हमारो गुरु समान हमारो रंगनाथ महाराज ये जागे उपस्थित छ। मज पामरासी काय थोरपण पायीचे वान पायी बरी। वा, वा। तमारो दास छु, तमारो सेवक छु, तमारो बेटा छु, एखादी शब्द अंग पाच वेजाय, चुक जाय, हुक जाय, जसो बेटान समाळो छो, असो समाळ्यो, असो आशा व्यक्त करन कार्यक्रमेन सुरुवात करूचु। सद्गुरुनाथ महाराज की जय। वीणावाळी मावे। जगेरो दिवा। जगमग जोत जगाए मेरे आजो, आजो, टांगरे माओ, आजो, आजो, आजो। आवीन ओ जाती घडी कयारो। ए सरस्वती माँ। आजो, आजो, बाजारे माँ। वाजा, वाजा तो घडी एक आजो। ए उमेरी माँ। ध्यान करो। करण चराचर मोशीवाळ आदिमाया शक्ति। हा, हा। जगत जननी मातोश्री। वा, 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 वा। सुख के तो सब साथी, दुख में ना कोई, दुखे माईती पार लिंगायवाळ तू छी। हा, वा। करण बंजारा समाजेरो, हा, कुलदैवत संत सेवादास माऊली तार नामेरो भजन किदो। किदो। कोनी का? हा, वा। एके पुरताच कोनी। हा, हा, हा। एके पुरता किदो काई? कोनी। कोनी का? हा, हा। एक तांडे पुरता कोनी। कोनी बाप। सीताराम बापू। हा, हा। रामपुरे तांडे पुरता भजन कोनी किदो। पुरे समाजे वासु छ रे। जते ताणी बंजारा समाज छ। हा, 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 हा। जते ताणी फेलतो हुवो छ। हा, वा। कोनी का? वा रे वा, वा। वते ताणी वो समाजेन असो आश्वासन देनाको। हा। ए गोरमाटीओ। आओ। खरो देव कत छ। हा, वा। अन कसे सारू जगेर छ। जगेर छ। कोनी का? हा, वा नी। मनक्या आवच, मनक्या चले जावळो छ। वा रे वा, वा। पण समाजे सारू हित करावं। हा, वा। हित करणू। वा रे वा। चिंतन करणू। करणू। जरूर मनक्या। हा, तर, तर। तर, तर। वा, वा, वा। कारण वो वातेन ध्यान करताणी। हा। चराचरे मोशीवाळ आदिमाया शक्ती जगत जननी मातोश्री। वा, वा। सुख के तो सब साथी, दुख में ना कोई, दुखे माईती पार लिंगायवाळ तू छी। हा, वा। कारण समाजेरो भूषण, हा, सेवादास माऊली। वा, वा। तार नामेरो भजन किदो। कत? हा, सरशी खोळारे माई। सरशी खोळार माई। हा, वा। विला? हा। असो माईक कोनी रे। कोनी रे बाप। असो वाजा कोनी रे। कोनी रे। काई टाळ कोनी रे। हा, हा। केपर भजन किदो? भाटाप किदो कच। जेन ज्ञान कळो कोनी। वा रे वा वा। जेर मातो भाटा सरीको छ। हा, हा, हा। वन ज्ञान समळान देनाको। वा, वा। वर मातेमा, हा, हा, ज्ञानेरो प्रकाश फेल दिनो। फेल दिनो। वा, वा। हाव वाजा वजायो। हा, वा। ओच कोनी। काई बाबा? पानेर। हा, थाळी वजायो। पानेर। थाळी वजायो। थाळी। हा। काकरीर। झांज वजायो। कत? हा, सरशी खोळार माई। धुडेरो। शिरा बणायो। धुडेर शिरा केन केणो? केन केणो? तू कनी। आप धुडेर शिरान शिरा केणो महाराज। विला। हा। ये तो वाते समाजेन कळी छे। हाव नी। कोनी का? बराबर। आपुल्या हिता जो ऐसे जागता. धन्य माता पिता तयाचे आक लागो. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. तयाचा हरी एक वाटे देवा. दी बेटा हेन आवडा मोठो कार्यक्रम पार पाड। खरंच, खरंच, बराबर। संतती आज चावच। हा, हा, हा। याडी मेलेन चलेगी। चलेगी बाप। कोनी का? हावा। योगा योगो असो योगो छी। कसो योगो? कोनी का? हावा नी। मारो फोन लागो कोनी। हावा। म वायाम बिजी। वा, वा। फोन लागो केन? केन? रामेन। वा, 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 वा। राम कच? हाव। भिया। हा, हा। सीताराम महाराज फोन कररोच के लागो, तार फोन बंद छ। वा, वा, वा। राम, तार दी तीन होळा फोन आवच, महाराजेर का फोन आयनी? हावा। येम काई मिस्टेक छ काई मको, महाराजेर काई दुश्मनी कीच काई? हावा। कोनी रे मको, हा। फोन लागच। वा। पण मग जरा योगा योगेती मग धावपळेम छु के लागो। हावा। आणि वरसारू फोन लागो कोनी वे बा। बराबर। 11 तारखेर कार्यक्रम लेलदो छु, लेलदो तो लेलदो, ठीक वेगो। हा। पण योगा योग गोटेरो कार्यक्रम आजच मारी वाईन कसो पसंत पडो वे। दितवार छ नी। दितवार। हा। हा, दितवार देखन गोट आईच महाराज तारवत। कारण बंजारा समाजेरो हित करता चालता चलविता पोशिंदा। हावा। लाखा बंजारा यूट्यूब चॅनल। बराबर। जते ताणी। हा, हा, हा। एक मार सरीको गोरे से मनक्यान। काई? गोरो सो मनक्या छुनी रे। लाइट बंद करना के बाद दिखाई नहीं भी। सीताराम महाराजन मन हुब कर दो। हा, दोई भाईन देख लीधे, लोक के असे हासच, आवडा मुकडा कती विये कती। वा, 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 अतरा गोरे दी। हाव नी। मस्त छो। हा? मस्त छो, भला मा तोय ठीक तार पेक्षा। अतरा गोरो छेनी। आर कोनी रे? हावा। हाई समाजेम भिडावाळो कुण छ? वा, वा, वा। कोनी का? हावा। जेन यूट्यूब चॅनल। बराबर। युट्यूब चॅनल केरेचा। हा, लाखा बंजारा। लाखा बंजारा युट्यूब चॅनल। वा, वा। आपणे नातेती, हा, रामपुरेरो कार्यक्रम विश्वेम देखेन मळच। वा, वा, वा। कारण वन, हा, हमारे भजनी मंडळे वडीती। हवा। काय केरच? काय केचे अब? काय केनी? मन काय मालम? लोक केरेचे? हा। हा? कोटी कोटी धन्यवाद कच लोक। वा, वा, वा। हा, नी। आणि हाऊच वात केवाळ होतो। हा। कारण वा, वा। एखादी वात बोलतू बोलतू चली जाय। हा, वा। कारण दिंडी समोर आमेली जको दिंडी भयंकर हुशार मनक्या छ। हा, वा, वा। मारो काही चालेवाळो छेनी, मन जत्रा बोलू वाटे ओतराज बोलेवाळो छु, म ज्यादा काही बोलेवाळो छु। तारपेक्षा वजन बी ज्यादा छ रो। तू 1 कुंटल रो, 1.5 कुंटल रो। अरे जय जय राम। जय राम हरी जय जय राम। जय राम। हे राम हरी जय जय राम। चार जोडी बेटा, चार। हे राम हरी जय जय राम। चाल, चाल। हे राम हरी जय जय राम। वा, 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 वा। काय करत भजन? जय जय राम। रामकृष्ण हरी जय जय राम क लागो। हाई नाम लेर काई गरज छ विला। हा, देखनी बापू। राम नाम का तो प्याला पियो, आखिया करजो लाल। अरे भजन कर हरी नाम का तो दूर दूर धासे काळ क लागो। ये नामेती साधू संत तरगे। हवा। ये नामेती विघ्न हरगे। हा। ये नामेती, हा, संकट नाहीसे वेगे। वेगे। अरे जेर नामेती, हवा, चौकेम पुतळा बंधागे बाप। बंधागे। हवा। करेन ये नामेर गरज छ। हा, हा। ए मनक्या, हा, जन्मेम आयची। वा, वा। काहीतरी कीर्ती कर, मरावे पण कीर्ती रूपी उरावे। जय जय राम। जय राम हरी जय जय राम। जय जय राम। हे राम हरी जय जय राम। राम आनंद राम घटे घटे मा घनश्याम। साधू जन कीदे ध्यान। ए लार वेगो देख नाम। वा, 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 वा। मन पा हरी जय जय राम। जय जय राम। हे राम हरी जय जय राम। एक राम अनंत नाम घटे घटे मा घनश्याम। वा, वा। संत कीदे ध्यान। आहा। लार वेगो देखना। Hello, hello. L मान पा। हरी जय जय राम। जय जय राम। हे राम हरी जय जय राम। हे वाल्मीकि कीदो ध्यान सबरी तो विधिमान। वा, वा। खादो अन। आहा। जेती करव मानन। वा, वा। ए भिया, कीदो ध्यान। राम हरी जय राम। चाल। जय राम। वा बेटा, वा बेटा। हे राम हरी जय राम। वाल्मीकि कीदो ध्यान सबरी तो विधिमान। खादो अन रान वनेम। वा, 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 वा। ए छोरा। करू ध्यान। हे राम हरी जय राम। जय राम। हे राम हरी जय राम। हो, हो, हो। एक राम अनंत नाम। आहा, घटे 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 मा घनश्याम। वा, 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 वा। साधू संत कीदे ध्यान। आहा, हा, हा। रोमे रोमे म तू छी राम। रोमे रोमे म। हा, तू छी बापू। कोनी का? हवा। जेन चार युग केरेचा, चार युग। हवा नी। आपणेन, हा, 60 वर्षेर उमरे लगू एक योनीम लोक ध्यान कररे कोनी। हवा, बराबर। चार युगेम लोक जर ध्यान करते विये, आहा हा हा। कवडा मोटो मनक्या विये। हवा नी। काय वो नामेम ताकत विये। विये, विये। कोनी का? हवा। बराबर। कुणस कुणस युग? हा। काय? चार युग कुणस कुणस? मन काय मालम महाराज? कर्ता युग, हा। त्रेता युग, हा। द्वापार युग, आय कलियुग। आणि चालरो जको कलियुग। ये नामेम फक्त, हा, हा। ये युगेर माईतीच नाम मेलगो। हवा। जेन राम, हा। कृष्ण। वा, वा, वा। अतरा जप करो के लागो, जीवनेरो काई भलो वच। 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 हाव नी। काई काई लोक देखरो छु, डान्सच करेन उठरेच बापू। हाव नी। करच, करच। मार नाही दस्ती मेल देणू। हावा। वंदून मालम छ, दस्ती जर मेलगे तो भुला जावच। उदे। कड बांधरेच लोक, कड। मस्त बांधरेच। हानू का वच? हाव नी। जय जय राम। हे राम हरी रे राम, रे राम। वा बेटा। हे राम हरी रे राम। हे प्रल्हादा कीधो ध्यान। हे मायना केवना। धूर वेना जाग देख। आडाळेरो मळो मान। ए छोरा लंगाया। ए राम हरी रे राम। वा जोडी, वा बेटा। रे राम। हा। ए राम हरी रे राम। हो, हो, हो। प्रल्हाद कीधो ध्यान। आहा। तेले मायना केवोन। वा भाई बोल। धुर्व तो देख भेन। आहा। आडळ पदेना बेटो जान। मान पान। केती? वा, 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 वा। नाम घेता वाया गेला। ऐसे कोण जगी ऐकला के लागो? नाम लेन व्यर्थ कोनी गो भिला। हाव नी बापू। नामेती उपयोग योगोच। हावा। हाक मारे वाळो चावच। चावच, चावच। कोनी का? बराबर। रामपूर तांडो म्हणजे साधा मनक्या नव्हे। नव, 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 नव। आता चार भजन्या वेगे चार। हा। कोनी का? वा, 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 वा। चार भजन्या वेगे। हा, हा। सुरुवातीन भजन्या जाते ते हा। 50-60। कतरा? 50 ते 60। दिंडीमा। दिंडीमा। कमीच जाते ते बसो। हाव नी, खरो केरो छु। हावा। लारती काळ बदलो। हा। दिगंबर महाराजेर काळेमा। वा, वा, वा। 40 ते 50। वा। सीताराम महाराज उठो। उठो। 30 ते 35 डेलीच रे। उदे। पण हातेम काई लकडी लेन कसेन जावन काई निको। उदे वाटेन कती सस्या लागे तो मारलेन लिया केन घेता तिकच महाराज। काई काळ बदल गो। हा, हा। आ 5 वर्षेर काळेर वर। वा, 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 वा। भजने मनक्या कतरा वेगे? तीन। तीन। हा, भजना एक चार। पण तार सोबत आज छो दिकारे पण। कसे सर? हा? अरे मन उशीर वेगो करन छे रे। वा, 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 वा। कोनी का? हा, वा। ये भजने सारांश रूप में। अरे पिसाजीने कोनी चिठ्ठी दे मिले। साइड आओगे? मार कळजो भडको कीधो नी वर चिठ्ठी छ काई मग। हा। हा? हा। ये भजने सारांश रूप रे श्री सुनील पांडुरंग पवार, इंदूर सामती 51 रुपया, सिंधुबाई पांडुरंग पवार, इंदूर सामती 51 रुपया, सौ यशोदाबाई तुकाराम राठोड, इंदूर सामती 51 रुपया, सौ वर्षाबाई राजू राठोड, इंदूर सामती 51 रुपया, श्री देवीदास पांडुरंग पवार, इंदूर सामती 51 रुपया, अश्विनी देवीदास पवार, इंदूर सामती 51 रुपया, प्रणाली विजय पवार, इंदूर सामती 51 रुपया, वैष्णवी भीमराव राठोड, नाशिक, वंदूर सामती सुद्धा 51 रुपयारो पारितोषिक आयो। हा। वो दिन एक हाती तो दीनदयाळा म्हणून दुखेर डुंगरे माईती सुखेर सागरे लान। वा, वा। माया प्रपंच निवेश देणू, असा आशा मानताळी कार्यक्रमेन सुरुवात करा। हा। कारण, हा, ये नामेती गरज छ र। छ र। ये नामेती साधू संतेरो उद्धार वेगोच। वेगोच। ये नामेती हा, हा। तम हम कतीतरी हा, तरेचा बापू। तरेचा। वा, वा। कोनी का? हा, वा। काईक जाग देखरेचा, आप केर काई गरज छेनी। कार्यक्रमेन सुरुवात, कार्यक्रमेन आंगच उशीर वेगोच। हा, वा। कारण हा। नामेर गरज छ। नामे घेती, नामे तरती, हा, हा। नामे भूत भविष्य हा। पळती। पळती। वा, वा। नामेती आवडा विघ्न टळच। हा, वा। पण हाक मारे वाळो लागच, हाक मारे वाळो लागे। गण गाव रे गण्या गणपती। गळे मा शोभा रे हिरा मोती। मारी शोभा रे पारपेटी। गाव रे गण्या गणपती। भाई वा। गळे गळे मा शोभा रे हिरा मोती। दोन याडी शोभा रे पारपेटी। देख मोती। अरे गळे मा शोभा रे हीरा मोती। ए याडी शोभा चारे पार फेरी। 14 विद्यारो मालक भेन, 64 कला छ तारे कन। ए प्रेमेती वाचू गीता पोथी। तारे गळे मा शोभा रे हीरा मोती। याडी शोभा चारे पार फेरी। स्वीकारिया मा तोन वंदन। रूडी महाराज रामापुर मा। वा, वा, वा। गणू हात जोडत रे परमेती। तारे गळे मा शोभा रे हीरा मोती। हात जोडी। याडी शोभा चारे पार फेरी। गुरु सीताराम मारो सामरगामे वाळो। वा, वा। हरि भजनेरो लगा दिनो चाळो। तारे गळे मा शोभा रे हीरा मोती। वा भाई वा। याडी शोभा चारे पार फेरी। कारण साधू संत केगे, हा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा केवो। सेम तारो व्यापक असो स्वरूप छ। वा। भरान उरगो जको मनक्या तू छी। छी रे बाप छी। कारण छो शास्त्र, 18 पुराण, चार वेद, हा, हा। 14 विद्या, हा, हा। 64 कला तार कन छ। छ बाप। तार नामेती, हा, हा, हा। गीता पोतीरो वर्णन वछ। वछ। तार नामे श्रवण करताणी, हा, वा। कार्य सुरुवात वछ। वा, वा। कारण मार बारकीस गाडी छ, हा। येन लंगा, हा, वा। जता छी, हा, हा। वते ती हात लगा। लगा बा। आणि रामापुर तांडेर माई या कार्यक्रमेर माई, हा, हा। कोनी का? वा, वा, वा। हमार बानी रखाड बानी। तारे बिगर हित करता कोई छेई। करन तोन वंदन कररे छा, वंदन। साधु छ तो जगेरो कैवारी, ए वोरे बिना कुण छ रे उपकारी। वा, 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 वा। चार वोरे बिना कुण छ उपकारी। साधु छ रे जगेर कैवारी। ए वोरे बिना कुण छ रे उपकारी। चार वोरे बिना कुण छ रे उपकारी। हो, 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 काय करो भजन। साधु छ रे जगेरो कैवारी, वोरे बिना जगेरो उपकारी। हा, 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 हा। वोरे बिना, ए। जगेरो उपकारी। कुण छ रे? वा, वा, वा। मार सामू ध्यान दे राम। हा, वा। कोई छेनी। छेनी। जागू साधु। हा, जगेरो हितकारी छ। हितकारी छ। वा, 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 वा। साधुन हा, हा। धन, वा, वा। दौलत, हा, वा। पिसा, हा। अदला, हा, वा। कोनी का? हा, वा। केरी घर, हा, हा। केरी खेत, काही चायनी। केरी वावडी, चायनी बापू। केरी बोर, चायनी। कतेरी रोडेर काम, हा, हा, चायनी। चायनी। वा, वा, वा। पण साधु कसो चावच? हा, हा। साधु छ रे जगेर कैवारी, कुण छ रे हितकारी। ए वोरे बिना कुण छ रे हितकारी। ए एक साधु जगेन, ए पोसना गोयान। ए छोरा, एकच धन इस्टेट कोनी। तुकाराम महाराजन कतरी इस्टेट राम? बोल। 42 लाखेर इस्टेट रे पिसा रे। हावा। खेत कतरा रे राम? राम्यान पूछ नी। खेत कतरा रे? राम्यान पूछ। खटखट को। हा। टाइम छे। वा। हा? हा। अर्जन? हा। 350 एकर जमीन। वा, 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 वा। आवडा दान करेवाळो मनक्या कोई छे? हाव नी। साधु छ रे जगेरो उपकारी, वोरे बिना कुण छ रे उपकारी। ए वोरे बिना कुण छ रे कैवारी। ए छोरा, सपनेमा दान दिनो। ए 9 मण सोनो, डोमियारे घर जान पाणी भरलो। आज कुण जलमे अवतारी। घरेर माई दान। हा। जेन 9 मण सोनो। वा वा, दान देनाको कच। सपनेर माई। हाव नी। विश्वामित्रेन दान देनाको। वा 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 वा। दान दिनो तो दिनो। दिनो। जेन डोम राजा खेरेचा। हा। वर घर। हा। घडियालेन पाणी वायो महाराज। हा वा। घडियालेन। हा, हा। पाणी भरो। भरो। आज। हा। ये काळेन। वा। पण एकच वात वेगळीच। कस वेगळीच? कोनी का? हाव नी। कोई महाराज बोलन आये रामपूर तांडेमा। हा, हा। सीताराम महाराजेर, हा, गुरु समान हमारे। वा, वा। गुरुवर्य सीताराम महाराजेर गोत कार्यक्रम छ। हा, वा। गणेश कलागो मार घरे कार्यक्रम छ। वा, वा। अन तोन आणू लागस। वा, वा। आज भी सत्यता छ, हा। मुंडांग यूट्यूब छ। वा। महाराज मन अतरा पिसा दो करन मांगो छु काई परसराम महाराज? हा, हा, हा। मांगेच नी। कती जाव का मांगो कोनी? हमार महाराज कती जाव पण पिसा मांगे नी, अन पिसा लेई नी भी, फक्त हमेन चारी वस्तू चाव। ए लबाड। हा। भारत जाऊ जना मांगू छु मा। आता मांगे नी। विचारून अतरा खर्च लागच करन सीताराम महाराज मांगू छु। हा वा। पण आता शब्द, हा, हा, हे शस्त्र आहे। वा, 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 वा। जे मनक्या शब्देन जपच, हा वा। अरे ओ मनक्या सारू म कतरा तळमळ करू छु, या आत्मान मालम छ। हा वा। या आत्मान मालम छ। वा, वा। मार बाप भजन छोड दिनो। हा, हा। मन अभिमान छ। हा वा। एकच मनक्या आवडा परिसरेर मा एक हिरा रेगो। हा वा। आणि वो हिरा, हा, असो काम किदो, हा, हा। की आज कती जान देखलो, कुणसी भजन्यान पूछलो। वा, वा। रामपुरेर सीताराम महाराजेरो, हा, सोबतेरो मनक्या छु बा, हा। वर वात सिकन म बोलेवाळो मनक्या छु। हा वा। गणेश तोन केरेच काई? हा, हा। गणेश तू छी काई? हा, हा। हानू का वळखच? देखनी। नामेर गरज छ। हा वा। धन चायनी। चायनी। येन पिसा चायनी। चायनी बाप। विला। हा, हा। सरपंच वे सारू 5 वर्षे सारू कोटीती पिसा घालणू लागरोस। बराबर। पंचायत समिती सदस्यन घालणू लागरो। हावा। 5 वर्षेर बाद पद खोसा जारे, जिल्हा परिषद सदस्य रेद, आमदार रेद, हावा। पंतप्रधान रेद। रेद। 5 वर्षेर बाद पद खोसा गे। आहा। पण आज सीताराम महाराज म बारक्या वेतो जनाती वो पद कोई खोस सकेनी। वा, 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 वा। परसराम बापूर पद खोसेनी। हावा। हमारे रंगराव महाराजेर पद खोस सकेनी। हावा। हमारे संतोष महाराजेर पद खोसाईनी। आहा। का खोसाईनी? देखनी। अरे एम कमाई छ। छ। छेनी कोनी केरो। हावा। पण कमाईर लार नाम छ। वा, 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 वा। केर भरोसे पर? देखनी। भगवंतेर भरोसे। गातसे कोकिळा। मंजुळ वाणी। पोसता धनी। वेगळाची कलागो। अरे वोर भरोसे गाडी छ। हा। सेन चलावाळो पोसेवाळो परमात्मा छ। हावा। कारण वोर भरोसे गाडी छ। हा। कारण तमारो हमारो ये जगेर माई महाराष्ट्रेर माई नाम चालू छ, नाम। चालू। श्री विलास पुन्हा पवार, इंदूर सामती 51 रुपया, सौ रुक्मिणबाई पुन्हा पवार, इंदूर सामती 51 रुपया, संध्या रमेश पवार, इंदूर सामती सुद्धा 51 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। हा। चालू कार्यक्रमेन सुरुवात छ। हा वा। पण येन जपेर छ कसो? कसो? येन रेर छ कसो? वा, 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 वा। जसो संत वागन चले गे। हा। कोनी? बराबर। वसो रेयच आहे। हा वा। तुकोबा रायारो नाम आवगो। वा, वा। हरिश्चंद्र राजारो नाम आवगो। आवगो। कोनी का? हा वा। पण दी रेगे महाराज। काई? आसाराम बापू। काढो। राम रहीम। काढो। अरे काढो कोनी, खरो केरो छु। हाव नी, हाव नी। रेर छ कू। हा, वागेर। तूच आहे रे तुझ्या जीवनाचा शिल्पकार केलागो। तार जीवनेन आकार देवाळो तू छी। वा रे वा वा। तार जीवनेन घडायवाळो तू छी। हावा। तार नामेर कीर्ती वडायवाळो तू छी। वा वा। कोनी का? हावा। आज भजन चालू छ। हा। भजन सांभळन जर दी मनक्या बेटे वे सीताराम महाराज, वो मार एक मनक्या जर केदनो, हा, मस्त भजन सांभळ रोज कच। हावा। आकाडे कोई छे। वा, वा, वा। दी तीन छेळी मंदीची, एक बकरा छोडले जावा। हावू दे। काय कळारो छ? मस्त छ नी। काय कळारो छ भजन सांभळणो? हा, हा। भजन सांभळेच कसे सारू? हावा। रात घालेरच कसे सारू? वा, वा, वा। जेर जेर विचार करा, जेर जेर विचार। करी रे। मने माहिता बोलेले सरे सजना। काय करत भजन? मने माहिता बोलेले सरे सजना। वा, वा, वा। ए तारो मारो वतन एक छ रे। वा, वा। परता बोलेले। दाबो रकाड रे सजना। हा, हा। तारो मारो वतन एक छ। एक छ, बराबर। कु वतन एक छ? हा, देखनी। याडीर पेटेम वेतो। हा। जना। हा। 9 मिना 9 दन वेगे। वेगे। केर नाम भजो। हा। असे महाराज लोक कच। हावा। कोनी का? वा, वा। भगवानेर नाम भजो। हा। भगवानेर नाम भजो। मन भार काढ। हा। तारो मारो वतन एक छ। हा। पोसेवाळो भगवान एक छ। एक छ। हावा। पण लोक काई केरेच मालम छ? काई केरेच बापू? काई कच? म पवार छु। हा। म चव्हाण छु। छु। म राठोड छु। छु। म आडे छु। छु, छु। म जाधव छु। छु। अरे तारो मारो वतन छ रे। छ, छ, एक छ। वतन छ। हा, पण मनेप ताबो चावच। मनेप ताबो चावच। वा, वा। ई याडी जन्मी कत्ती। हा, हा, हा। वो याडी कंती। वा, वा, वा। तम जन्मे कत्ती। हा, याडी। वो याडी कंती। वा रे वा। वंदून पोसेवाळो कुण छ रे? हा, हा, हा। हा? हा, हा। मने परता बोरा। भगवान केरा गो। बोल, बोल, बोल। अरे भारान बेईमान वेगो छी तुन म। काई करेवाळो छी विल्या? अरे जीवन सेन सारखो छ रे। सेरमाई देख, सेरमाई मूर्ती वेगळी विय। पण भगवान एक आसो मोठ कंपनी काढो। हाव नी। मोठ कंपनी काढो। काढो, काढो। आकीम फरक विय। विय, विय। नाकेम फरक विय। विय। मुंडेम फरक विय। विय। आंगळीम फरक विय। विय। पगेम फरक विय। हा, रंगेम फरक विय। रंगेम फरक विय। कोई मोटो विय। कोई मोटो विय। कोई छोटा विय। पण एक फॅक्टरी अस। आहाहाहा। एक फॅक्टरी अस रा। सेम सारखो छ। सेम सारखो छ रे। वा, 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 वा। आणि वो म्हणजे काई? हा। लोई। हा? लोई। आब तार मेमरी चाली काई? हाव नी महाराज। हा? बारेच पर जागा। केरी काढन देख, सेरो लोई सारखो छ रे। वा, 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 वा। आज कंपनी बणा मेलो छ। हा, हा। बाकीरी से कंपनी हुकी विय, चुकी विय। हावा। केरी कान बुचो विय। विय। केरी एक आकी गुड विय। विय। कोनी का? हाव नी। केरी नाक नू उलटी फररी विय अन केरी जागेप चिटकरी विय। हा, हा। पण कंपनी जास बणायो, हा, वो कंपनीरो, हा, कोईच मोल कर सकेनी। वा रे वा, वा, वा। असे वस्तु बण जाय। हा, हा। पण वो वस्तु केनी बणी कोणती आबे लगू। हावा। कारण टाइमेरो बंधन छ। हावा नी। मन घणेळा रानू मोबाईल करेस थांबजो, उशीर आयची गणेश महाराज थांबजो। हा, हा। पण म काई थांबेन तयारच छेनी, छेनी। मन तो आंगच डर लागच रामपूर तांडेती। हा, हा। भारी हेटेती उठा। हा, हा, उठेनी, उठेनी। अजून हाय गाईच करेनी। हावा। कारण वत लगू वाट देखेर छेनी। हा। कारण टाइमेर बंधन अभावी म ज्यादा बोलेवाळो मनक्या कोनी। म कोई ज्ञानी कोनी, पंडित कोनी, विद्वान कोनी, हा, महान असो साधु संत कोनी। वा, वा। तमारी वाते सांभळन तमेन केवाळो एक तमारो बेटा छु, भाई छु, हा, बालक छु केतो हो, वा, वा। मारे कार्यक्रमेन मारे पुरता ये जागे थांबू छु। हा। आणो लागो रे, दयाळू तोन आणो लागो। आजो, आजो रे हजारी भजने मारो। आजो सेवालाल बोला। आओ सारू तो। अतरा बोलून मारे पुरता मारो कार्यक्रम थांबू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।